तेरी माँ ने बतावेंगे जाके। आ गई? हाँ, आ गई। ले, अमरूद खा ले। अमरूद ना, छोड़। के बात होगी? क्यों इतने सासम सास हो? के बेरा कोण देख ले, चौगरदे देख ले, कदे किसे ने देख ले, कदे कोई मेरी माँ का बता कोई ना देखता, आ जाओ। इतनी क्यों डरया करे तू? पाणी के ओड़ आई सूं। तो पाणी के ओड़ आई से फिर? मेरी माँ तो नाट गई थी, न्यू बोली यार रो रे, क्यों हांडै धक्के खांदी? मखा ना माँ रोऊं ना पीऊं, पाणी का बहाना आई सूं। खा ले। पाछै खा ल्यूं, तो थोड़ी मोटी हो जाए, सुथरी लागेगी फिर। और सुना? मेरी सुन ले, मेरा तो जी नहीं लागता कती भी जरा। तेरा जी ना लगता? के बात? मेरा तेरे बिना कती जी नहीं लागता। क्यों, के बात होगी? ना बस। हैं? तू न्यू बता दे, मेरे तै प्यार करै के नहीं करता? अरे प्यार करूँ हूँ, प्यार करूँ हूँ, जब बता आड़ै आया हूँ मैं भी फेटण ती तेरे, ना तो के करण आंता, न्यू बता। इब न्यू आपां चोरी चोरी कितने एक दिन ती मिलांगे, न्यू बता, किसे ने देख ली, वो हो जाएगी बदनामी। हाँ, भाई के करे फिर, न्यू बता। तो एक काम कर। हाँ। चल, चालांगे आपां तो, भाज के चालांगे। बावली हो रही के, घरक्यां की मर्जी ते ब्याह करना है, ठीक है? तू मेरे ते प्यार कोनी करता के, न्यू बता दे। फिर प्यार तो करूँ हूँ, फिर न्यू थोड़ी ना है कि तने घर के देखणे के मैं देखणी, न्यू बता दे। फिर ब्याह तो हम घर के उस तै करेंगे ना, घर के राजी हो लेंगे जब तक करेंगे, न्यू भाज के ब्याह नहीं करया करते। ना, इब तू देख ले, मेरा तो कती जी नहीं लागता कती। मैं तो फोन कर उसके चक्कर में पड़ी रहूं, घरां बात नहीं होंदी, ओड़े मेरी माँ रहवै है। चोरी चोरी मिलती आऊं तेरे तै, पाणी का बहाना फेटण आई। हाँ, न्यू है, ब्याह होए पिछाण आराम तै रह लेंगे। और सुथरे तरियां, किसे का डर ना बहन। चल देख ले भाई, फिर कोर्ट मैरिज करनी पड़ेगी। न्यू तो घर के बाहर रहने ना देवें। किसे दिन मान ले फंस गए ना, बिना मैरिज के रहते होंगे, और तो वे न्यारे न्यारे पाड़ देंगे फिर। ना, ठीक सै, कोर्ट मैरिज कर लेंगे। तेरा और किते कर देंगे, मेरा और किते कर देंगे, हैं? तू थारे घरक्यां ने पूछ ले, जै वो राजी हो तो कर लेंगे। कोन्या मानना है, काट देंगे मन्ने तो मेरे घर के न्यू तो। मानना तो मेरे भी कोन्या, मेरा बाबू तो इसा कती जिंदी नै मार देगा, दाब के गेर देगा कती। चल फिर देख ले, कद चालें फिर? तड़के ही चाल। तड़के ही? हाँ, मेरे तो कोन रहा जांदा, ना मेरा जी लागदा। चल तू न्यू करिए तै, आ जाइए बाहर ने अपने अड्डे का ना, ठीक है? देख, गाम में तो भीतर आऊं कोन्या मैं। टेम बता दिए, टेम पै आगे पाइए, कदे फिर ओड़े भी वो करवा दे तू। ना, कुछ ना कराऊं मैं। चल, ले चल पाणी और ले यो अमरूद खा लिए, ठीक है? ठीक सै, मैं जाऊं, कदे कोई देख ले। आधा तू ले ले, आधा मैं। पा जिए मन्ने। ठीक है, आधा तू ले ले, आधा मैं ले लूंगा। ले। ठीक सै, आ। ठीक है। काल बता दिए। ओळा मिलाया कर, ओळा ना मिलाया करते। ठीक है। हाँ। जाओ फिर। ठीक। चाल, मैं भी चलूं बाहर ने भी। बाज रही है। ल्या फोन कर ल्यूं एक बार। न्यू कहगा फोन भी ना करया। हेलो, हाँ, ठीक सो के? हाँ, मैं भी ठीक सूं। न्यू कहूँ थी, टाइम याद राखिए। हाँ, उसे बस में चालांगे, जौण सी में रोज आ जा करां। हाँ, बाइक? ठीक सै, फिर बाइक पर चाल पड़ांगे, बाइक ले आइए और बढ़िया। हाँ, ठीक सै। हाँ, या ए कहण ती फोन करया था मन्ने। ठीक है। आए छोरी, ए की धोरै मिला री सै? ए माँ, मेरी ढब्बण का फोन था। ए बेबे, ये ढब्बण तो है ना, ये फोनां कै चेपी रहै गेल्या तू। के बेबे, सारी हाण का काम हो सै, हो सै तड़कै सांझ कर ले। ए माँ, रोज कड़ै एक आधी बार आवै सै। तेरे है ना, आलुआं के परांठे बना दिए सै और अपने ले जाइए। और बेटी खा लिया कर, टिफिन नै खाली करके ले आया कर। ना माँ, ठीक सै, खा लूंगी, तू बनावेगी तो मैं खाऊंगी नहीं? हाँ, और एक और बात कहूँ थी, तू कई दिन हो गए न्यूए बुझी बुझी सी रह है, के बात सै, के भरमाई सै के? ना, भरमाई इसी तो कोई बात कोन्या। आए बेरा ना बेबे, ना तो आच्छी उछलती हांड्या करती, काम भी करवा दिया करती, अर इब तै बेरा ना बेड नै छोड़ती ए कोन्या। तन्ने न्यू बता, तन्ने मेरा बेरा नी, सबसे पहले किमे बात मैं तन्ने आके बताया करूं। आखर न्यू तो सै बेबे, न्यू सोचूं जवान बालक सै, ना भी बताओ बेबे। मैं तो तन्ने माँ मानूं, तू ए मेरी दोस्त है। अच्छा ठीक सै बेटी, न्यू कहूँ सूं, देख जमाना कुण सा सै, को के मैं कह ना, अर तै मन्नै बता दिए, सिर नै फोड़ आऊंगी अगले के नै, न्यू मत सोचिए अक रांड लुगाई डर के बैठ जाएगी। शेरनी हूँ, शेरनी, ठीक है, कत्ती। ए माँ, इसी कोई बात ना है, ना मेरी इसी कोई ढब्बण, ठीक सै, मैं तो सीधी आया करूँ, सीधी जाया करूँ, मैं इसी ढब्बण कोनी बणा रही। हाँ बेटी, आजकल वा बात सै जीजी, छोरियां का कोन्या बाहर भेजणा ठीक, जमाना कुण सा सै, बे डर लागै जमाने नै देख के नै। अर है ना, बस तेरे दो ए काम है, पढ़णा अर लिखणा, अर बेबे अन स्कूल में जावै अर फर्स्ट आइए पूरे हरियाणे में, कदे न्यू सोचै गुमाने गुमाने में आवै। ना माँ, ठीक सै, तू मेरी ओर तै टेंशन फ्री रह, ठीक सै। बे न्यू ए डर लागै सै। ना लिया कर। न्यू कहेंगे, "बे ना बाप की सै, ना पढ़ाई", 70 बात सै बेबे, बस वा बात सै, सह सह कर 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 बेबे, तन्नै तै मैं पढ़ाऊंगी, बाजी मारूंगी तेरे नाम की तै। पर बेटी डरिए मत ना, ठीक सै ना? ना। हाँ, को के मैं कह ना, कती मत हचकिए, अर छोटा चक्कू दूंगी, ले जाइए। मुंह में जबान अर हाथ में लीतर हो ना, को साला कुछ कह नहीं सकता। ए माँ, इसी नौबत क्या ना होती, इसी ढब्बण ना मेरी, अक मन्नै चक्कू की जरूरत पड़ेगी। हाँ। सीधा आणा, सीधा जाणा, मैं किसे तै फालतू बोल्या ही नहीं करूँ। हाँ, फेर तो ठीक सै बेटी, वा बात सै बेटी, तू सपूती रहेगी, तै वा बात है बेटी, मैं तो चौड़ी होकर चालूंगी, हैं? और माँ? बालकां की इज्जत हो है माँ बाप की तै। ठीक सै ना बेटी। तू टेंशन ना लिया कर। नहा धो ले, नहा तै लिए तू, और अपणा टाइम पे चली जाइए, मैं जा सूं खेतवाड़े में। बस ठीक सै। हाँ, उतरी काकी नै कह आऊं, गोसे गासे उथल लेंगे, दोनों बोल बतला लेंगे, और तो टाइम मिलता कोन्या। ठीक सै। तावली चली जाइए। जाऊंगी, बैग। इतनी बार होगी बाट देखती नै, इब ती नहीं आ लिया, तो पता टेम पै आ जाऊंगा। इसे देख लियूं, तो आकर छोड़ेगा। आ तो गया। आ गया, देख कितनी बारी आया है। बस लग गया थोड़ा टाइम है। वो मेरे आड़े कोई देख ले रे। अरे घर के तो पैंडा छटाणा हुआ है के? अरे किसे नै देख लिए ना, वो भी खड़े हो जाएंगे। भाई, भाई, घणी बार होगी बैठी। कई बार होगी बैठी, तेरी बाट देखी थी। तो भी मरवाओगी। चल, बैठ लिए। ठीक है। मरवाणा के है? तेरा जी कोनी करता के? तू कह मैं टाल कर दूंगी जाण की। इनमें के भर ल्याई? कुछ ना ल्याणा था। किमे ना ल्या रही मैं तो, हमरा सूट सूट सैं दो। हाँ, अर वो टूम टाम तो ना ल्या रही है कदे घर का? टूम टाम काढ ल्याई हो। मैं तो टूम टाम की जरूरत ना है। ना, मैं तो न्यूए आ रही हूँ, मैं तो लुक्खी भी खा लूँ तेरे गेल, जिसी रखेगा न्यू रह लूंगी। न्यू तो काम है तो ठीक है, बैठ ले, इब ना कोई देखता। भाई, असल में लुगाई एक बात लाग जा, बस करण फिरता है, मंजी रहेंगे। बैठ। पानी पीऊंगी। नलका नहीं दिखता था, पानी पीऊंगी, मन्नै तो लाग रही है। तो भी वो कति ते सही है मरे है। घेटवा सूख लिया कभी। घरां पी कै आ जांदी, आड़ै मरवाओगी के? घरां न्यू मेरा तक आज मैं तो थारे गाम का नलका लाग गया मन्नै। फिर अरे क्या हो गया? आ गया तो किसे नै देख लिया तो तन्नै भी जाणा कोन्या, लिकड़ना कोन्या, मेरे ख्याल तै आड़े रहणा, फंसणा है। डरना के है इब? इतना डरती मैं? देखे जागा कोई देखेगा। प्यार करया, प्यार करया, डरना के है? ये कोन डरती मैं। यो। ले। करड़ी तिस आई मरै कती। हैं? फेर बेरा ना कद नसीब होगा कि ना हो थारे गाम का पाणी। ले मन्नै भी प्या दे। हाँ, ये बालक तो कोन्या पिछाण में आए। अरे बालको, किसके सो तुम? हाँ ताई। पिछाण में ना आए, किसके सो? आड़े के कोन्या के? हम तो बाहर तै आ रहे हाँ। ए बाहर तै, जब किते गाम गवांड के हो भी के? हम तो सरदपुर के हैं ताई। मन्नै बैग बुग तो भाई इसा लाग्या तुम भाज कै आ रहे सो। हैं? ए ताई, तू तो कतियों पतराहा सोधा है। भाई, मन्नै सारा बेरा सै, 60 दिवाली पी ली, मैं पागल कोन्या। आए नी, ये बात सै ना छोरी। न्यू कोन्या। और? तने ये बैग वो नहीं जा सकते किते लेकर। ए सुणे, देख, या ब्याह की तैयारी सै तेरी, ठीक सै ना? ना तो तू न्यू बता, इस चुन्नी का तेरे धोरै के काम बेबे? ए, अपणे माँ बाप की तो लाज राख ले। अरे इतना कुछ कोन्या ताई, ठीक सै, तू गाड़ी लेकर। अरे लेकर क्यों ले? अरे तू शेर जवान अपणे माँ बाप नै छोड़ आया, घर का कुण खुआवैगा? या उम्मीद थी के तेरे तै? अब तू बड्डा हो यार, तू चला जाइए किसे की गाय ने लेके। अर बेटी तू, हैं? ये तू इसकी भी तार है, ये अपने बछड़े की भी तार है। कुछ शर्म आई कि ना आई? ताई माँ, हमने तू क्यों म्हारे पाछे लाग रही है? ठीक है। बेटी पाछे मैं तो क्यों लागूंगी? पर तेरे माँ बाप मर एक और किसी का ब्याह है, उसका सामान लेके जा हम। ले पकड़ लिए। अरे मैं पागल कोन्या, ठीक सै ना? इब तई छमक छल्लो ना ले ले हांडे का। बुढ़ापे में अपने बालकां ने क्या शिक्षा दोगे? बताओ क्या शिक्षा दोगे? क्या मतलब है, वो हमारा काम था। बेटी, काम तो थारा ही सै, शिक्षा तो तुम ना दोगे, पर के ताई, तू इतनी बड्डी सै, ठीक है, जै हम तेरी शर्म रहा करे हैं। हाँ, तू खामखा ए वो कर रही है, तो ड्रामे आड़े सांग दिखा रही। आजकल क्यां का बेटा शर्म कोन्या, ठीक सै ना? और यो तो चोखा, तुम मेरे नाड़ पीट के ना जाते। शर्म से जब बता रख रहा हूँ तेरी। ए, शर्म होता मैं करा क्यों ना रही? खप्पर भर नहीं, तूने पाली थी, 20 साल की नहीं करी थी, वे 20 साल के लाड़ का भूल गई। ताई घणी तो बोला मत, होली बे तेरी, ठीक है। ठीक मार दूंगी, कदे घणे बोलते हो। ना, ना, तने के मेरा कुकर आ रे सा। ए, मन्ने बेरा सै, मैं पागल कोन्या। बैठ, बैठ, बैठ। बैठ ना। थारे कैसे तो समाज ने बिगाड़े सै। तेरे क्या का मुंह देख लिया? 20 साल का प्यार भूल गए तुम। और दो दिन के सोच में खड़े क्या हो गए? ए, निकल जा। ए, शर्मा का शर्मा कोन्या। हाय, बता, मेरा तो कतिया जी लिकड़ गया। आए, ये कौन से गाम के सै? ये के कहेंगे? इनके माँ बाप के सोचेंगे? ये भी 2 साल के, 20 साल की कति कुर्बानी कर दी है भगवान, बहुत भूंडे। ए बेबे, जा लेण दे, मन्ने के सै। मेरा तो मर्द माणस भी कोन्या, कोई टोह ल्यावे। अरे, कसना के मंडरी सै। हाँ बेरे, कौन सा है? या कुर्सी मैं गुआंढी सूं। गुआंढी सूं। अच्छा, के काम हो गया? मेरी आए की इज्जत रखेगी ते बात बताऊं तेरे ते। हाँ, बात बता दे बेरे, म्हारे तो मुँह ओले लाग रहे सै, तू और सुणा दे, के काम था? थारा घर बूझता बूझता तो मैं आया सूं। अच्छा। हैं? भाई, फलाणा का घर किच्छी के, किच्छी के। काम बता दे रे, के काम हो गया? मन्ने न्यू भाळ लागी सै, थारी छोरी म्हारे छोरे गेल्या जा रही सै। ओ जाए रोए के, ओ थारा छोरा, थारा छोरा था के, न्यू बता दे। जाए रोए के, थारे गेल्या के आग लागी, क्यों लेके भाज्या? थोड़ा छीड़ा करके खा ले। क्यों कर खा जा, जिसकी जवान छोरी घर तै चली गई हो। मन्ने के बेरा था, कुर्सी पे बैठा उठ के चाल जा। जवान छोरी, न्यू बता, एक हाथ तै थेली बाजे सै के? आजकल तो बाज रही सै, मेरी तो बोई भी ना जानती, माँ भी 70 में बोली ना, सारा छोरे का कसूर कोनी, थारी छोरी में भी कमी पाओगी। कमी ना है, समझ गया ना? हाँ। चल तो बोले, छाल के बोले, मेरी छोरी में ना है एक भी कमी, और पंचायत ना इकट्ठी करूंगी, अच्छा, तो तेरा पट छोरा तेरा सारे छोरे करे हो टेका में। छोरे करे सै, ठीक है, मेरी छोरी तो कोई भी ना जानती, कदे बात सुने, तूने सोचा है यो आदमी ईसा सै, हैं, सादा सादा दिखे है, सादे ना है, और बता दी, तू तो वो सै, सुने। बिना सुधे काट जा, उत्ता का नाम बदनाम है, सुधे काट जा काम, अरे, ठीक है? ईब तो हमने बेरा सै, जब सारे गांव में डूंडी पिट गई, और तो थारी के इज्जत रहेगी? मैं गांव तै ना डरती, ठीक बात सुने ना, मैं डरती हूँ। सुननी पड़ेगी। मैं नहीं सुना करती तेरे ते, एक बार कह दी तेरे, और उठ के चल अपने घर। तो छोरी ने कित ब्याह होगी? छोरी ने कित ब्याह? मान ले काल ने बेग लाग गया उसका। हैं? ठीक है, और तन्ने तो नहीं थाने तो सिला चढ़ा दूं, तो मेरा नाम बदल दिए। अरे बेइज्जती नहीं, गोंडा की। सुने, बेइज्जती तो जितनी होनी थी होली, थारे ने करवा दी, थारा लेकर भाज्या मारे ने नहीं करा रखी कती भी। ना, एक हाथ थेली बाज गई, और या तो कती बाज रही सै। म्हारी तो घर तो बाहर भी ना जाया करती। जी में जो आवे ना, वो कर लिए। तू चले जा, ना तो सिर फड़वा के जाएगा। हाँ, हाँ, चला जा। हाँ। सिर फड़वा के जाएगा। आया सै चाल के, और पंचायत इकट्ठी करूंगी, कदे नहीं मानता हो। या बात अड़े कोन्या रुके। म्हारी छोरी तक कती मुंह में बोल कोन्या, अंडे सै कमीन का बीज के रहा, कित कित मुंह मारता। इतनी बुरी लुगाई सै भाई, कती चुकड़ा नहीं मानती। अरे मैंने सोचा था कि घर की घर बातें सुन लिया, पर याद है भाई, कोर्ट कचहरी जाओ। अरे गवांडी। हाँ। न्यू क्यों करे यार, हैं? भाई, वाह, के लग गया धरिया? भाभी लाग गए सै। भाभी? हाँ। वा न्यू बात होगी? वा न्यू कह सै, थारा छोरा म्हारी छोरी लेके भाज गया। अरे वो देख भाई, अपनी छोरी ने लेके भाज गया। हाँ, अपनी छोरी की गलती मानती नहीं। हैं? म्हारे छोरे के ऊपर दोष धरे सै। अरे भाई बैठ जा तू, घबरा रहा लाग गया मन्ने, तू बैठ जा, ठीक है? मैं घबरा कोनी रहा, मैं जायज बात कह रहा सूं। अरे जायज बात तो सै या, बाड़े की आड़ मानना कोन्या। ठीक है। तू बता इस बात ने, जायज, जा तेरी मानती हो तो देख ले मना के। अरे मना तो मैं इसने दूंगा। ना तो फिर ठीक है, 1 मिनट में मना दूंगा। और ये उल्टी भी पड़ सके है, बूंद गले में घल जाएगी। हाँ, देख ले। पर एक बात सै। हाँ। जै पंचायत में बात पहुंच गई तो बेइज्जती दोनों घरां की सै। दोनों घरां। एक बार बात गाम में तो की है ना, बेरा भी कोनी। किसे ने नहीं बेरा एक ताई। मन्ने, मेरे, तन्ने बताई सै। तन्ने बेरा वैसे। अरे। हाँ। नू क्यूकर बालकां ने यू माड़ा काम कर दिया? इब के बताऊं भाई? ये भी नाक म्हारी कटवावेंगे बालक। देख ले बात करके। तो रुक, मैं थोड़ा करके बात आऊं सूं आड़े, रुक, ठीक है? बताऊंगा। आड़े बैठा सूं। रे ज्योति। आई भाभी। तू भी आ गया होगा स्वाद लेने, पाट गई होगी जान। वो तो एक गया है दिमाग खा के। स्वाद ना लेना है भाभी मैं, ठीक है? तूने बता। बालकां ने गलती कर रखी है। कितना गलती कर रखी, उसका छोरा इसा तो म्हारी छोरी ने बचा ले गया, ठीक है? कदे नौकर ना, चल आपां दोनों भी चलेंगे, ठीक है? बोला? शर्म आ तन्ने? सर, तू बोल क्यों कर रहा है? तेरी मेरी उम्र देखी है, भाजण की है, तन्ने तो शिक्षा देनी चाहिए। मैं तो शर्म का ही मारा मरूं हूँ। शर्म का ही मारा मरा है। न्यू बता, यू थप्पड़ अपने आली छोरी मार देती, हैं? तो यो काम हो जाता? बैठ जा। छो मामा तो आया, बैठ जा। बात तो तू ठीक कह देवर। हैं? बात तो ये तन्ने डेढ़ दिन थप्पड़ मार दिया मेरे। यही बात समझाना आया था मैं। सही कह है, अगर वो छोरा न्यू कहता मेरी गेल चाल है, मेरी छोरी ना जाए, अर तो वो छोरे की हिम्मत ना थी, वो ले जाए। मैं तो हूँ बस अपनी आग में आपे जल रही थी। फिर? मेरी छोरी की भी गलती है देवर, बस मेरे ते तो बहुत भूंडी गलती होगी, मन्ने माफ कर दो बस। अरे गलती तो होगी, पर या गलती सुधारनी भी पड़ेगी बे। तू न्यू बता, आदमी गया तेरा, ठीक है, इब या छोरी ने यू काम कर दिया, हैं? सही कहे देवर, इब तो बस तम मैं या बात न्यू बता, गांव में बात इब तक फैली ना, मेरे ते तो उसने बताई है, ठीक है? आया था, मन्ने तो इतनी भूंडी कही है, उसते पंचायत करूंगी, न्यू करूंगी, और बेरा ना के के भूंडे निरवाण बके सै। मेरे या अक्कल ना हुई, अक एक की गलती ना होती है, तो दोनों की गलती हो है। देवर, इब तो या बात तो मैं सुधारूंगी। फैलेगी, दो गामां में बात फैलेगी, बात ना समझ जा। उन्हें मैं कह दूंगा, वो बढ़िया व्यवहार सै म्हारी गेल्यां। फिर देवर खेतां के खेत लागे सै। फिर देवर, इब के, क्यूकर के हो? क्यूकर के? वे तो के बेरा कित जा रहे होंगे, के करते होंगे, भूखे। तू बालकां की चिंता मत करे भाभी, उनने तो टोह लेंगे, ठीक है? और टोहे पीछे देख, गवांड में तो ब्याह तो हो कोन्या। ना कड़े, गवांड में तो कोन्या। पर यो उनने तो जब कोर्ट मैरिज कर ली होगी, जब तक नाश हो जाएगा। के बेरा के आग लाई सै, के आंख्यां आगे सै। कोर्ट और ही भी इसा काम कर रहा सै। वो मैरिज करवा दे, उनने पुलिस की सेफ्टी और दे दे, हमारे बरगे के हाथ बांध दे हैं कते। सही कह सै देवर। इब तो तम करोगे, जो के मैं करोगे, मैं तो कुछ नहीं बोलती। जो भी कुछ होगा, देखी जाएगी, ठीक है? ठीक। पर तू अपना शांत रह, पंचायत वंचायत की बात मत वो करे, ठीक है? दो गामां में बेइज्जती हो जाएगी। देवर, इब तो तेरे समझाए पीछे मेरा अक्कल लाग गई, समझ में आ गई। अब छोरी ना, ये तो दोनों की ये गलती हो है। और वो आदमी मन्ने के के कहेगा, के के कहता होगा। कुछ ना है, वो बाहर बैठा सै, ठीक है? ठीक सै, ले, उसते भी माफी मांग लियो। वे अपनी ना टोह लेंगे, हम अपनी ना। और छोरा देख दो, फूक देंगे ठा कै ने। हाँ। और वे अपनी ना ब्याह देंगे। ठीक सै देवर, तेरा भला हो। हाँ, वे अपने ने ब्याह देंगे, हम अपनी ने देख लेंगे, समझा समझू के, मानने की तो ठीक है। ना, ठीक सै देवर, तेरा भला हो। हाँ। हाय, बात देख ले, देवर के बढ़िया तरियां समझा के गया है। अगर यो न्यू ना समझावे ना, मेरा भी कति समझ में नहीं आवे। हाँ, करया बात भाई? करया भाई बात। के मानी? मान गई, समझा दे। मैं कहूँ था रे, मानना कोन्या। फिर? फिर के, बात सुन भाई। हाँ। पंचायत वंचायत करे कोन्या, हैं? पर पंचायत में तो दोनों वाए बात मन्ने कही सै उसते, हाँ। दोनों गामां में बेइज्जती होगी। ये बदकिए ने बेरा कोन्या, और बात सुन ले भाई, जब लड़का फोन फान आ जाए ना, हाँ। और ते फोन कर दिए गुआंढी। मैं फोन भी कर दूंगा और अपने छोरे ने हम टोहेंगे, और ये अपनी छोरी ने टोह के और बस समझा बुझा देंगे। मैं भी अपने छोरे ने समझाऊंगा। और चाहे बेशक वो कोर्ट का हो लिया हो, कोर्ट काट में कर लिया ब्याह, आजकल बालक है, वह भी तुड़वाना पड़ेगा, सारे ढाल वो करवाना पड़ेगा, सारे काम समझाने पड़ेंगे। बालक गुआंढ में नहीं होया करता, बदनामी कत्ते दी की बन जाएगी। ये तो सही। ठीक है। सारे काम करवा दूंगा मैं। चल ठीक सै तो। ठीक सै। हाँ। ठीक सै, वो इतना भला हो। नो हाथ की। हाँ। छोड़ मत, सोण का काम तो कोन्या, छोटा बालकां ने। इनकी भी थी, म्हारी भी बेइज्जती है इसमें। हाँ। ठीक। चल ठीक है, घूमे, मैं एक बार खेतां कानी जाऊँ था। ठीक सै। अच्छा गुआंढी। अच्छा। ए, राम राम जीजी। राम राम, ठीक सै सुदेश? बढ़िया जीजी, अपनी सुना, कती दिखती है ना? दिखती के, काम कित बड़ी रह सै। काम तो बेबे, बस करण आले ने तो सपड़ते नी, और ना मेरे जिसी ठाली ने छोड़ के काम ने बता लाग ज्या है। तने एक बात सुनी सै? हाँ, के? इसकी छोरी भागी। ओहो, मन्ने के सारे गाम में होई सै। थू थू हो रही सारे का। सारे थू थू हो रही सै। फिर वाही बात सै जीजी, माँ ने तो सब तै पहले बेरा लग गया है। बाप की तो दाब थी नहीं, अर माँ ने सांडनी छोड़ दी। के बेरा माँ की रम है यो, माँ ने बेरा हो। 16 आने की बात कही, या बात कती सही कही। और अब अपनी बेटी पर ध्यान क्यों ना देवे? आ जाने, हम बात लेके आवांगे। ना है, नरी लपड़ना है, छाती पर चढ़ जाएगी, ऊपर बात को नहीं आने दे। सही कहा, जबान तो इतनी लंबी सै, इतनी लंबी जबान सै इसकी। अरे, हम थोड़े बोलांगे, वा के वो कन्यू शर्म ना है, तेरी छोरी गई सै। हाँ, भाई, ऊपरे को नहीं आन दे। ऊपरे नहीं आन देगी। पर बेबे, वाही बात सै, ये संस्कार छोरी ते दे दिए, वा किसे ते दबती ना, उकी छोरी दब्बे तो यो जुल्म क्या ना करे। अरे बेरा की इतनी सूधी थी, इतनी सूधी, कोई कहवे सही बात ना। हाँ, और इतनी सूधी थी, ऊपर नजर नहीं उठावे थी। हाँ, ये सूधी सै तो फिर ये जुल्म क्यों करे सै? कोई सुधा कोनी। कोई सुधा कोन्या। और फिर वाही बात सै जीजी, ये ढाल काम करती हांडे सै, जिन किसे ने ना बेरा। हाँ। वाही बात पड़ी रहेगी तलाक कने। और कोन्या जानते। के बेरा लेवे इसी का? के बेरा लेवे? और फिर वाही बात सै, मानना उन्हें कह्या करे, वो मानना मुन्ना कोई ना जीजी। हाँ, मानना तो सही कोनी, ऊपरे कोनी आन दे। और ना तो बालक तो म्हारे भी थे। और? घर तो बाहर निकलते माँ कन्यू न्यू रहेगी, आई मेरी बेटी उड़े गई सै, उड़े गई सै। मिनट मिनट का हिसाब रखेगी, इतना लंबा तो खोसड़ा ले ली थी। ना तो छोरी तो फोन देने का क्या मतलब? और ले रही थी वा तो, टच ले रही थी, बड्डा फोन था उसका तो। देख जीजी, हमने तो म्हारे तो बीए करी, पर स्पेशल फोन मने दिया नहीं। ये फोन ने तो बिगाड़ा सै। फोन ना नाश कर रहा क्या सै, ओढ़ ले दिया दुनिया का। समझदार ताई ये फोन सब बढ़िया। हाँ। और ये जो नादान बालक सै ना, ये फोना का गलत फायदा ठावे सै बेबे। हाँ, ई बूढ़े सूं, ई बूढ़े सूं, ई बूढ़े सूं, अर ते फोना ना बंद कर दिया बेबे, के कवाओ सै कलयुग आ गया। और किसे की नहीं कवाओ, किसे की नहीं कवाओ। राम राम जी सारे ने, मेरे माता पिता समान बुजुर्गां ने और मेरे प्यारे साथियों को, सभी को राम राम। हमने ये जो नाटक बनाया, इसके बारे में बता दे माइयो, एक लड़का लड़की ने जो गलत कदम उठाया, उसके बारे में कुछ बता। भाई, जो नाटक बनाया तुमने देख लिया होगा, थोड़ी बहुत तो माँ बाप ने जरूर भनक लग गया है कि भाई, हमारे बच्चे इस रास्ते पर चल रहे हैं, अगर उन पर ध्यान दिया जाए तो उस गलती तो बच सके हैं। भाई, इसा तो कति नहीं हो सकता, एकदम तो गलती करे है बच्चा, धीरे धीरे करे है, हाव भाव तो लागे, तो बच्चे पे ध्यान देना चाहिए। बाकी समाज इस बारे में बहुत ही गिर गया। ये बहुत छोटी गलती नहीं है जो कोई गवांड के कर दे, गाम गाम के कर दे हैं। अरे जिंदगी भर का वो छोरी का तो पीर भी खो जा, घर भी खो जा, कदे सीधा कोथली कुछ नहीं होवे। सोचनी चाहिए बेटा है, वो सारी उम्र अपने गांव के कड़े लखाण का नहीं रहता, इज्जत तो खत्म हो जा है। अर अगर खत्म होगी तो फिर के जीना जिंदगी है भाई? ऐसा कदम नहीं उठाना चाहिए, नहीं उठाना चाहिए। के है, जो समझ कै डंग धरेगा वो ऊंचा चढ़ेगा, जो भाई एक बार फिसल गया, फिसल गया, जिंदगी बर्बाद हो जा है। तो सोच समझ के रहना चाहिए। जो विद्यार्थी हैं, अपनी पढ़ाई पर ध्यान दोगे तो भाई कुछ बन के दिखाओगे समाज में, देश में अपना नाम ऊंचा कर पाओगे। तो भाई समझना चाहिए। हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, कमेंट करियो और शेयर करियो। और एक भाई हाइप का ऑप्शन आ रहा है, स्टार का बटन बना हुआ है, उसको और जरूर दबा दियो। धन्यवाद जी, राम राम।